तपस्या बरस हजार की। वाह, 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 वाह। सतसंगत पल एक। जाओ, जाओ। तो भी बराबर नहीं हुए। हाँ। मुनि सुखदेव कर्यो बबेक। जाओ। सत्संग ने बोळी बड़ी बताई है। भैया। 1000 बरस की तपस्या। हाँ। और एक पल भर की सत्संग है, बा भी काफी है कियो। जाओ। भगवान है ने जका भगवान को जो नाम लेबा लाग जावे ने, हाँ। कोई भी, तो भगवान पछे कांई कर्या करे के बीको पूरो ध्यान राखे। या। ध्यान भी राखे, कोशिश आ करे के भाई इने डिगावां। या। बीको सत लेवे। जाओ। अर बी सत के मायने जो जीव पार हो जावे, ए बाबा। जका की संसार में अमर बात बण जावे। या बेड़ा पार ही हुए। राजा हरिश्चंद्र को हाँ। भगवान एक समय सत ले लियो। अच्छा। वरदान के माय। हाँ। राजा हरिश्चंद्र वरदान में आय गयो। जाओ। कियो राजा? या। 20 वर्ष सोनो दे दे। या। और राजपाट महल मालिया पे तो सब ले ही लिया। या। अब वो 20 वर्ष सोनू कम पड़ गो, अब वो कुण देवे? या। राजा रानी पे तो दो ही खटाखट खुद ही। या। ए राजा हरिश्चंद्र, या। या तो तू मने सोनू दे दे, या। नहीं तो आ के दे वचन हार जा। या। राजा हरिश्चंद्र के नहीं भगवान। या। भले ही मने बिकणू पड़े। ए बाबा। पण मैं सोनू तो देऊं थाने। जाओ। काशी में गया। या, काशी जी। हाँ। बठे बोली लगाई पछे। जाओ। बी परिवार की। या। कलवो नाव हरिश्चंद्र। या, हरिश्चंद्र। हाँ। या। वो बाने ले लिया। बाबा। तो शमशान घाट। हाँ। बी के ऊपर पेरो लगावे राजा हरिश्चंद्र। जाओ, जाओ। कह दे हरिश्चंद्र राजा। या। कोई भी अठे लाश लेर आवे ने। ए दफनाबा। तो तू एक सोना को टको लीजे। या। बीने सोना को टको लिया, बीने जलाबा दीजे मत। वाह, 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 वाह। आ थारी ड्यूटी है। जाओ। तारावती रानी। या। और बीके एक लड़को रोहितास। जाओ, जाओ। वो एक ब्राह्मण के घरां नौकरी करे। या। बोली, बेटा, वाह, वाह। जा, आपणे भगती है, या। जको देवी रे चढ़ावा ने फूल लेर आव। वाह, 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 वाह। जा बाग में। या। वो बाग में गियो जको देखो ऑटोमेटिक फूलां मूं सर्प निकलियो। या, या। और बी लड़का ने डस गो। तो वा तारावती रानी लड़का ने देखता ही देखो काई केवे। या। अरे डस गयो कालो रे बेरी। डस गयो। अरे कंवर रोहितास ने। या, या। छाती भर आवे बेटा, देखूं थारी लाश ने। डस गयो कालो रे नाग कंवर रोहितास ने, डस गयो कालो रे बेरी, बेरी, बेरी। कंवर रोहितास ने। छाती भर आवे नान्या, देखूं थारी लाश। हियो भर आवे लाला, देखूं तेरी लाश ने। रण में रे नान्यू, यो मारो बाग में फूल। यो बाग में। डस गयो कालो बैरी गोरा गोरा गात ने। हे डस गयो कालो बैरी गोरा गोरा गात ने। अरे यो जुल्म कियो रे इणे कालिए नाग ने, जुल्म कियो रे बैरी इणे कालिए नाग ने। छाती भरे आवे बेटा, देखूं थारी लाश। छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। बोल बेटा, बोल बेटा, एक बारी बोल रे, माता थारी रोवे नान्या, अखियां तो खोल रे। माता थारी रोवे बेटा, अखियां तो खोल रे। अरे काई छुप गयो चंदा जैसे, काई छुप गयो चंदा जैसे अंधियारी रात में, छाती भर आवे रे बेटा, देखूं थारी लाश ने। हियो भरी आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। बोलो भक्त भगवान की जय हो। केवे डस गयो कालो बैरी कंवर रोहितास ने। छाती भर आवे रे बेटा, मैं देखूं थारी लाश ने। अब अपने आप दुखी तो हुई जाएगा तो भी को पड़े जना। गाढ़ो घणो ही रेवे। ए बाबा। पण दुख भी बहुत बुरो हुया करे। हाँ। राणी मन में ही करे कि हे परमात्मा, अब और तो है जकी है, पण ओ एक मारे लड़को वो भी खत्म हो गो। जाओ, जाओ। फूल तोड़ण ने बेटो गियो मारो बाग में। बाग में। डस गयो कालो नाग गोरे गोरे गात में। जाओ। जुल्म कियो इण कालिए नाग ने, छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। लाश ने। अरे बोल बेटा, बोल बेटा। बोल, बोल। एक बार बोल रे, माता थारी रोवे, थोड़ी अखियां तो खोल। खोल लन्या। छुप गयो जैसे अंधियारी रात में। छुप गयो चंदा जैसे अंधियारी रात ने, छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। लेकिन वो मरियोड़ो लड़को, हाँ, बोले किया? वो कां को बोले? कोनी बोले। और भी, हाँ। देख के राणी। अब जो विधाता का लेख हा, वो मामलो बीत गो। ए बाबा। तू कति दुखी हुई। जाओ। बाकी तने शमशान में इने लेर जाणू पड़ी। और इने जलाणू ही पड़ी राणी, कोनी बोले। तो काई राणी देखो। हाँ। वी शमशान में पुगे। जी जगह राजा हरिश्चंद्र नौकरी करे। ए बाबा। ओ लाश ने लेकर राणी शमशान आई रे। आई, आई। अरे अपने हाथां से राणी चिता तो बणाई रे। लाश ने लेकर राणी शमशान आई रे, अपना हाथां से राणी चिता तो बणाई रे। इतने में हरिश्चंद्र आयो। ओ, इतने में हरिश्चंद्र आयो। आयो, आयो। अरे वो फेंक दीनी लाश ने, छाती भर आवे रे लाला, देखूं थारी लाश ने। हियो भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। वाह भाई। ए पहले तो राणी मेरो कर्जो चुकावो, पाछे तो राणी थारी लाश ने जळावो। पहली तो राणी मारो कर्जो चुकावो, पाछे तो राणी थारी लाश ने जळावो। ओ कर्जो चुका कर राणी फूक जावो लाश ने, छाती भर आवे रे नाना देखूं थारी लाश ने। हियो भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। बोल कृष्ण भगवान की जय हो। अब केवे, लाश ने लेकर राणी वा शमशान आई, अपने हाथां से राणी वा चिता बनाई। इतने में हरिश्चंद्र आयो। भी शमशान में ही तो हो बो। बोले, यो काई करे अपने आप ही? ए, क्या करियो? बोले, राजा, वो लड़को खत्म हो गयो। तो ई वास्ते मैं चितो बणा री हूँ। हाँ। तो वो देख कर केवे, राजा, हाँ। केवे, चितो तो बणा री है, पण अठे मैं नौकरी करूँ हूँ। या पहरेदार हूँ ठको। पहली सोना को टको दे एक। हाँ, फिर जलाई लाश ने। इतने में हरिश्चंद्र आयो, वो फेंक दीनी लाश ने। छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। वाह, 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 वाह। दूर फेंक दी, कियो सोना को टको दे। हाँ। राणी केवे रे राजा, पहचान। हाँ, कुण है वो? मैं तारावती राणी हूँ। ए, वो थारो नान्यू है। थारो ही तो है। लेकिन वो राजा सत परोसा है। जाओ। जकां री आज अजर अमर बातां है। वो आपका नेम पर हो के देख राणी, मैं ड्यूटी पर हूँ। मैं ओ साख नहीं निभा सकूं। वाह, वाह, वाह। पहली राणी मेरो कर्जो चुका दे। हाँ। और पाछे थारी लाश ने जला दे। जाओ, जाओ। कर्जो चुका कर राणी फूंक जाओ थे लाश ने। वाह, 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 वाह। अगर सोना को टको दे दो, हाँ, तो बाद में जलाओ। जाओ। तारादे राणी केवे, हाँ, ए राजा, अब तो म्हारे कन क्यूं बच्यो भी कोनी। जाओ। एक काम कर राजा तू। या। आधी साड़ी से राणी कफन बनायो, आधी साड़ी से राणी कफन बनायो। आधी साड़ी से राणी कफन बनायो, आधी साड़ी से राणी कर्जो चुकायो। आनंद ही आनंद है, वाह भाई किशोर, क्या बात है। ए कर्जो चुका कर राणी फूकण लागी लाश ने, छाती भर आवे बेटा देखूं थारी लाश ने, हियो भर आवे बेटा देखूं तेरी लाश ने। डस गयो कालो बैरी कंवर रोहितास ने, छाती भर आवे नाना देखूं थारी लाश ने। हियो भर आवे बेटा देखूं तेरी लाश ने। धरा तो गिगन से धरा तो गिगन से पुष्प भयो बरसे, एक पुत्र बिन राणी तारा तो तरसे। ओ कहता है नाथूराम। लाश में, छाती भर आवे नाना, देखूं थारी लाश ने। हियो भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। भक्तवत्सल भगवान की जय हो। आधी साड़ी से राणी कर्जो चुकायो, आधी साड़ी से राणी कफन बणायो। बणायो। कर्जो चुकाकर राणी फूकण लागी लाश ने। वाह, वाह, वाह। छाती भर आवे बेटा, देखूं तेरी लाश ने। जय हो। धरा गिगन सूं पुष्प यो बरसे। बरसे। एक पुत्र बिन राणी तारा तरसे। जय हो, जय हो। कहता है नाथूराम प्रभु तेरे पास में। पास में। छाती भर आवे नाना, देखूं तेरी लाश ने। इयां ने भक्तां री परीक्षा भगवान ली। जय हो। बोलो सनातन धर्म की जय हो।